नाज़रीन अवां खे ॿुधाईंदा हलूं त सॼी दुनिया में दिल जी बीमारियुनि जे हवाले सां जागरूकता पैदा करण लाइ आलमी ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे। वधीक तफ़सील सैफुल्लाह मेमून जी हिन रिपोर्ट में। सॼी दुनिया में दिल जी बीमारियुनि जे हवाले सां जागरूकता पैदा करण लाइ 29 सेप्टेम्बर ते दिल जो आलमी ॾियारो मल्हायो वेंदो आहे। ख़ुशगवार ऐं ॻणतियुनि खां आजी ज़िंदगी लाइ दिल जी सिहत ज़रूरी आहे। जेकॾहिं दिल जी बीमारियुनि खां बचणो आहे त ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल, शुगर जो ख़ासि ख्यालु रखणो पवंदो। दिल जिस्म जो अहम हिसो आहे ऐं लाॻीतो रत जी फराहमीअ खे यकीनी बणाए थी। माउ जे पेट खां हयातीअ जे आख़िरी ॾिगी ताईं दिल पंहिंजो कमु कंदी रहे थी। दुनिया में माण्हुनि जे मरण जो सभ खां वॾो कारण दिल जी बीमारियुनि खे लिखियो वञे थो। सॼी दुनिया में पोणा 2 करोड़ जे लॻभॻि माण्हू दिल जी बीमारियुनि विघी अजुल जो शिकार बणजनि था। जॾहिं त सिंध जी अटकल 60% आबादी दिल जे मुख़्तलिफ़ बीमारियुनि में वरतल आहे। दिल जो अक्सर बीमारियूं रहणी करणी, खाद खुराक ऐं समाजी माहौल सां सलहारियल आहे। दिल जे बीमारियुनि खां बचण लाइ खाद खुराक, मिठियुनि शयुनि, लूण जो घटि इस्तेमालु करणु, सिगरेट पीअणु ऐं नशे वारनि शयुनि खां पासो करणो पवंदो। जॾहिं त आसपास जे माहौल जो ख़ासि ख्यालु रखणु बि ज़रूरी आहे। दिल असांजो ख्यालु रखे थी, असांखे बि दिल जो ख्यालु रखणु घुरिजे।